सब भाई बहन के हमार नमस्कार बा। हम मंगल कवि मंगल स्टूडियो डबरिया धानापुर चंदौली से बोलत हई। एक कविता आप लोग के बदे हम भेजत हई। सबही कहला का लेके आ इलाका लेके जइबा तू, रगड़ा झगड़ा खून कतल कइके का बोला पैबा तू। सबही कहला का लेके आ इलाका लेके जइबा तू, रगड़ा झगड़ा खून कतल कइके का बोला पैबा तू। मनवा के मनवा समझावे मनवा नाही मानेला, मनवा के मनवा समझावे मनवा नाही मानेला। बुरे काम का बुरा नतीजा होला एके जानेला। ये बात के सब जानेला कि बुरे काम का बुरा नतीजा होला, लेकिन मनवा के मनवा समझावे मनवा नाही मानेला। बुरे काम का बुरा नतीजा होला एके जानेला। हेराय जाई बुद्धि तब, हेराय जाई बुद्धि तब दूसरे के का समझई बातू। हेराय जाई बुद्धि तब दूसरे के का समझई बातू। रगड़ा झगड़ा खून कतल कइके का बोला पई बातू। रगड़ा झगड़ा खून कतल कइके का बोला पई बातू। सुन के कहानी महाभारत का लेहला नहीं कौनो सीख। महाभारत में इतनी बड़ी लड़ाई हो गई यही बात पर ना कि सुई के नोक के बराबर जमीन ना दे। तो सुन के कहानी महाभारत का लेहला नाही कौनो सीख। आ नोक बराबर सुई के ना देव जमीन जा मांगा भीख। सुन के कहानी महाभारत का लेहला नाही कौनो सीख। नोक बराबर सुई के ना देव जमीन जा मांगा भीख। बोई के बिरवा बबूर कै, बोई के बिरवा बबूर कै फल आम क कैसे खइबा तू। बोई के बिरवा बबूर कै फल आम क कैसे खइबा तू। रगड़ा झगड़ा खून कतल कइके का बोला पैबा तू। टांग उठा के कुकुर मुते, टांग उठा के कुकुर मुते आदत नाही छोड़ेला। गौर करी हैं, टांग उठा के कुकुर मुते आदत नाही छोड़ेला। आ केतनो सीधा करबा पूछ बाकिन बराबर मोड़ेला। टांग उठा के कुकुर मुते आदत नाही छोड़ेला। केतनो सीधा करबा बाकिन पूछ बराबर मोड़ेला। केतना मनई आग में मुते, केतना मनई आग में मुते काहे के पतियबा तू। केतना मनई आग में मुते काहे के पतियबा तू। रगड़ा झगड़ा खून कतल कइके का बोला पैबा तू। सबही कहला का लेके अइला का लेके जइबा तू। रगड़ा झगड़ा खून कतल कइके का बोला पैबा तू। रगड़ा झगड़ा खून कतल कइके का बोला पैबा तू। जरूर ये कविता पर तनी ध्यान दी हैं, गौर करी हैं। और हमार बार बार निवेदन बा कि चैनल के सब्सक्राइब कैली हैं। आपको बहुत बहुत धन्यवाद।